राजा। बीसल कोपियो तो विप्र बुलाया पाव। करो सगाई कन्या तणी तो उगतड़े परभात। अब आला लीला बांस कटावो, तोरण थंब तैयार। संभेला री करो तैयारी, तो राज बचन ने धार। तेल चढ़ियो कन्या तणो तो चमरिया फेरा खाए। राजा मुख सूं यूं कयो, राजा देखो सेवराय। अब जीते में ब्राह्मण कह रे राजा, ई लड़की ने अब कन्यादान देणो जको तू दे दे। तो राजा बीसल कांई पद्मा ने कहे। अरे कहवे राव समझाय कन्या सुण अर्जी हमारी। क्या मांगूं कर आस नीच है भक्ति तुम्हारी। राज तेज री रेख नहीं करमा में थारी। मुख मांगे सो देवसूं रे मन में धीरज धार। राजा मुख सूं यूं कयो, अब जावो मोर के लार, मोर राजा री महिमा। अरे सुणे सभा चित लाय भगत री आजी महिमा। भगत वत्सल भगवान की। अब जीते में ब्राह्मण कह रे राजा, ई लड़की ने कन्यादान तू देणो है जको दे दे। तो राजा बीसल कहवे, हाँ, कहवे राव समझाई कन्या सुण अरज म्हारी। अरे राज तेज री रेख नहीं करमा में थारी, थारे करमा रे मांई राजपाट लिख्योड़ो ही नी। अगर तू भी कह देती मैं बाप करवी हूँ, तो थने ही आछे जगह परणा तो आछो धन दायजो देतो। मगर तू कह मैं आप करवी हूँ, थारा कर्म देखणा चाहूँ, केड़ा कांई है। पद्मा के पिताजी, जो मुकोदर के अंदर लिख दिया वो तो लिख ही दिया। सारो, हाँ, जीं टेम रे मांई मुख मांगे सो देवसूं, मन में धीरज धार। अरे राजा मुख सूं यूं कयो, बजाओ मोर के लार, मोर राजा री महिमा। जब आ पद्मा आपरे पिताजी ने पाछो केवे रे पिता। अरे बोले पद्म कुमार पिता सुण अरज हमारी। राज तेज क्या मांगूं कर आस नीच है बुद्धि तुम्हारी बाबा जी। क्या मांगूं कर आस नीच है बुद्धि तुम्हारी। पंच पिता परिणायक रे क्या देवे मोय दान। पगसी जोड़ मोकूं भरी, अब करी मोर के लार, मोर राजा री महिमा। अरे सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा। भगत और भगवान की। हाँ, बोले पद्म कुमार पिता सुण अर्ज हमारी। अरे क्या मांगूं कर आस नीच है बुद्धि तुम्हारी। अरे पंछी पिता परणाय के क्या देवे मोय दान। अरे पक्षी जोण मोखूं भरी अब करी मोर के लार, मोर राजा री महिमा। जब पद्मा री माता आ वो राजा बीसल ने कह रे राजा, क्यों अन्याय करे बेटा बाप, थारी लड़की है और कहवे नी बैल और बेटी को जिधर भेजे उधर ही चली जाती है। आखिर थारी बेटी है और क्यों अन्याय करे? जब आ रानी राजा बीसल ने और कांई कहवे और कांई बात बने। अरे केवे रानी राव पिया, सुण अर्ज हमारी। कन्या जाई साथ किसी पद्मानी थारी, कन्या जाई साथ किसी पद्मानी थारी। औरां ने हाथी दिया रे कहणो छे नहीं पार। पद्मा बालक डावड़ी, इण कई मोर के लार, मोर राजा री महिमा। अरे सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा। भगत और भगवान की। हाँ, जिण टेम रे मांई आ राणी जावर केवे, हाँ, केवे राणी राव पिया सुण अर्ज हमारी, अरे कन्या जाई साथ किसी पद्मानी थारी। हात लड़कियां जाई तो आ कांई पद्मा थारी लड़की नहीं है? अरे औरां ने हाथी दिया गहणो छे नहीं पार। अरे पद्मा बालक डावड़ी ने करी मोर रे लार। बिचारी हेंगां ऊं छोटी है जकी ने तू मोर ने परणावे, थने कन्या रो पाप लागेला। राजा बीसल के राणी, थाने अगर घणी पीड़ वे तो थू ही साथ में चली जा, म्हारे कुछ लेणो देणो नहीं है। जब आ राणी कह रे पिया, अब जिण टेम में राजा बीसल के, अब इने जल्दी हूँ काला कपड़ा कराओ और काली बैलगाड़ी जोताओ और जल्दी हूँ म्हारे नगरी हूँ बाहर निकालो। तो जिण टेम रे मांई आगे कांई बात बणी। अब जिण टेम में पद्मा बैठी है बैलगाड़ी रे मांई और काला कपड़ा करा दिया तो कांई बात बणे। पद्मा बैठी बैल में तो लियो मोर ने पास। मात पिता मन खेचियो, अब छोड़ी पीवर री आस। वो तो अपने पीर की आस छोड़ के बैलगाड़ी में बैठ के रवाना हो गई। सिवाड़े लगे सागड़ी, बैल खड़े ललकार, परहद पहुंची बैलड़ी, जट जंगल जीव पार। अब जिण टेम रे मांई, अब पद्मा ने जिण टेम में काला कपड़ा करा दिया और उठूं रवाने हुए तो कांई बात बणे। कोई काला रे कराओ रे बेसी, काली एक बैल जोताओ। कोई काला कराओ रे बेसी, काली एक बैल जोताओ। बूढ़ा ना कोई संग मांई जाई, नहीं कोई मार्ग बताओ। ये माता की धीवड़ी, पिताज मन नहीं भाय। राजा मुख सूं यूं कयो, अब देवो पिया मुकलाय, मोर राजा री महिमा। बूढ़ा सुणे रे सभा चित लाई, मोर राजा री महिमा। बूढ़ा सुणे सभा चित लाई, मोर राजा री महिमा। भगत और भगवान की। हाँ, काला कराया बेस, काली एक बैल जोताई। अरे न कोई संग में जाई, नहीं कोई मार्ग बताई। कन्या कळपे एकली, लियो मोर ने पास। हाँ, ये माता की धीवड़ी, पिताज मन नहीं भाए, ये तो माता की प्यारी है। अरे राजा मुख सूं यूं कयो, अब देवो ब्याह मुकलाओ। अब ब्याह और मुकलावा दोनों हाथे ज कर दो। तो जिण टेम में पद्मा बैठी बैलगाड़ी में, काला कपड़ा करा दिया। आंखां से आंसू पड़े सावण भादू की तरह। पद्मा रोती रोती केवे, अरे जिण बन छोड़ी बैल सागड़ी पाछो आयो, बैल दिवी छिटकाय नहीं कोई मार्ग बतायो। कन्या कळपे एकली, लियो मोर ने पास। भगत री आची महिमा। भगत और भगवान की। हाँ, जिण बन छोड़ी बैल सागड़ी पाछो आयो। ओ बैल चलता चलता एक बड़ ने सरप खायो, तो सागड़ी चुपके से आ गयो। अरे बैल दीवी छिटकाई, नहीं कोई मार्ग बतायो। कन्या कळपे एकली, लियो मोर ने पास। अरे दोई घड़ी दिन रियो पासलो, वन में कीनो वास, मोर राजा री महिमा। अब चलता चलता एक बैल ने सांप खायो, तो पद्मा नीचे उतर देखे तो कठे मानुष। एकदम बावनी उजाड़, कोई पाणी पिलाने वालो ही नी। पद्मा कह रे, वाह भाई भगवान, ब्याव कियो है मारो पिता। तो पद्मा एक सूखोड़े पेड़ के नीचे जगह साफ कर और बैठी, देखियो रे, दो मीठी सुगरी तो गुजारा, ब्याव कियो है मारो पिता। तो जिण टेम में कहवे ने भाई, आदमी ने नींद एक सूली रे ऊपर ही आ जाया करे। तो ई लड़की ने जिण टेम नींद आई, उसी समय वो मोर तो उड़ गया। अरे उड़िया रे सारंग जीव मोर जंगल में जावे। अरे उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे। भाई बेटा तर मरी जाए, पाप नहीं पल्ले लगावे। इण नगरी में पाणी पीऊं नहीं, चुगो करूं अटना। मैं पंछी जंगल में राजी, अब बेटा तर मर जाए, मोर राजा री महिमा। अरे सुणे सभा चित लाय, भगत री आची महिमा। भगत और भगवान की। हाँ, उड़िया सारंग जीव मोर जंगल